पीछू में देखा, तेन तबला हे हमर। एती एक कोरस हा। तुरंत ही। कतेक ल किंदरबे? 100 किलोमीटर आए हन, उठबो तभे। तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत हे फिर से आज बड़े दिन बाद नवा ब्लॉग वीडियो में। अउ आजकल ब्लॉग आ नहीं पावत हे, जैसे कि आप मन जानत हो। कोशिश करत हूँ आज फिर से एक ब्लॉग वीडियो बनाए के, काबर कि आज फिर से जाथन हमन मानस यात्रा में। कहाँ जाथन उतना तो अच्छा से पता नहीं है, जाबो तब पता चलही। तो अभी मैं बैठे हूँ दुकान में, फोन आ चुके हे मोला, तैयार होके रही कहिके, लगभग पहुँचने वाला है, जहाँ तक यहाँ पहुँच गे ब्लॉग है। तो यही मैं तैयार होके बैठे हूँ, फिर चलबो अपन। यहाँ से 100 किलोमीटर अपन ला जाना है, लगभग मुंगेली के आसपास, मुंगेली के ऊपर जाना अइसे हे। देखथन कहाँ जाथन। वो आज के मानस यात्रा जेन हे, कुछ यज्ञ होवत हे, ओमा जेन हे हमन ला रामायण गाना है रात में, और रात में ही वापस आना है। तो बने रहो वीडियो में, दिखाथन आज कहाँ जाथन, आप ला कहाँ लेके चलथन, और वहाँ का होवत हे, कैसे होवत हे रामायण वीडियो पूरा आज आप ला वीडियो दिखाए के प्रयास करबो। अभी फिलहाल इंतजार करत हूँ गाड़ी के। फोन तो आ गे, दो बार फोन आ चुके हैं, एक बार अभी गुरुजी गाड़ी से तैयार हो गए करके। तो चलो, आवन दे गाड़ी ले फिर आप। तो संगवारी हो, जैसे गाड़ी स्थान, गाड़ी में चढ़ के हमन निकल गए मानस यात्रा बर। ये देखो, पूरा हमर चंचल मानस परिवार के जम्मो कलाकार गाड़ी में बैठ के जावत हन। मैं बता दूं, हमन जात हन दामापुर, पंडरिया के, पंडरिया साइड दामापुर गांव है, वहाँ यज्ञ होवत हे, ओमा हमन ला रामायण कार्यक्रम देना हेवय। तो जैसे जात रहेन, फिर आधा बीच में देखो, बहुत ही जबरदस्त काला काला बादर आ गे हेवय, और संगे संग बारिश घलो धीरे धीरे आवत हे, जैसे कि आप मन ला बूंदा बांदी थोड़ा थोड़ा दिखत हे। और सामने से जो गाड़ी आथे, एकदम दिख नहीं पाथे काला काला की वजह से। देखो, पानी ला कांच में कैसे दिखत हे। तो बहुत तगड़ा हवा के साथ, तूफान के साथ बारिश भी होवत हे। देखो, एकदम मौसम भारी तबाही लगे लगे हे। पीछे से गाड़ी आथे, अच्छे से दिख नहीं पाथे। देख लो, बारिश शुरू हो गया है और रोड मन में जेन है गाड़ी कचरा मन, जेन कांटा खूंटी मन आके हो गए। इसनन में बाइक वाले मन के तो चल नहीं पाए, और देखो एकदम काला हो गया है। और सामने में जात रहेन तो देखो एकदम काला काला से बहुत बारिश होवत हे सामने में। अंधेला की वजह से आप मन देख नहीं पात होही, मैं अंदर में तो अंधेला तो जात रहेन तो सामने हमारे रोड में बहुत सारा कचरा जेन है, कांटा खूंटी मन आगे हुए, एक छोटे से गाड़ी जेन सामने में रुक गए, लेकिन हमर ड्राइवर, हमर मुकेश ह, जेन है धीरे बांधे करके गाड़ी ला निकाले के प्रयास में है, काबर कि हमन ला पहुंचना जरूरी है। तो ये देखो, यही कांटा हरे, बड़े कांटा हरे करके हमन नहीं जाते ना, टायर कहीं पंचर हो जाती, ती फंस जाते ना ऊपर वैसे तो। लेकिन हमर ड्राइवर अपन सूझबूझ के साथ जेन है गाड़ी ला आगे बढ़ाई। चौ, अब हम बढ़ गए आगे। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए दामापुर। और यहाँ यही होवत हे यज्ञ, और ये तरफ बने हे मंच, ये तरफ हमन गाबो रामायण। और ये दे यज्ञ, तो अपन पहले घूम लेथन यज्ञ के जेन बने हे पूरा यहाँ के है यहाँ, और हमर पूरा मानस परिवार के सब झन जात हन एती घूमे ला यज्ञशाला में। और ये मुख्य मंच है, यहाँ भक्त माता कर्मा के कुछ होवत हे ओकर द्वारा यज्ञ, जेकर उपलक्ष्य में भागवत वगैरह कुछ होवत हे। तो ये तरफ बने हे यज्ञशाला, हमर गुरुजी मन सब देखो यज्ञशाला के भ्रमण करत हे। कुछ नहीं तो चल लगा। पहले पानी। तो ये हमर चंचल मानस परिवार के पूरा टीम यज्ञशाला के भ्रमण करत। हमर गुरुजी आगू चल दे हे, मेन पेटी मास्टर है। तो ये कुछ ये प्रकार से। अब ये पीछू में देखा, तेन तबला है हमर। ये तो ये कोरस है। दोनों झन खोरासा है। ये यज्ञशाला कुछ ये प्रकार से है, ऐसे करके दिखा दे। ये हमर ड्राइवर, ये हमन ला गाड़ी में धर के लाए जोर के। तो यज्ञशाला के भ्रमण कर लेथन, ओकर बाद फिर फ्रेश व्रेश होके, तैयार व्यार होके फिर मानस मंच में विराजमान होके फिर भगवान के जेन अमृतमय गाथा के हमर गुरुदेव, हमर समस्त चंचल मानस परिवार के सब्बो संगी मन के द्वारा जेन हे राम कथा प्रवाह होही। तो अभी फिलहाल हमन यज्ञशाला के भ्रमण करथन। जय भगवान। ये वक्त गए हमर पेटी मास्टर है। अच्छा, अभी तो अब ये मतलब स्टार्टिंग आज ले काका शुरू नहीं होय ना? कल के होगे? अच्छा। तो ये कल के होगे कहाथे। ये अभी पानी गिरे, मौसम गिरे नहीं है, हमन आयन त हमर रद्दा, आधा रद्दा में पानी पा गे रहेन, बहुत जोरदार पानी रोड में, जैसे कि देखे हो वीडियो में, आगू में आप मन ला दिखाएं, फुल पानी गिरत रहिसे। अउ हमर गांव कोती घलो फोन करेन त पानी गिरे के केस, लेकिन एती बर नहीं गिरे हे, अउ ठंडा हवा जेन हे चलत हे। तो ये मेन मंच हे, यहाँ अपन वीडियो अभी फिलहाल चलथन, अउ चाय पानी वगैरह पीबो, ओकर बाद तैयार हर ड्रेस व्रेस पहन के तैयार होबो, ओकर बाद फिर एतिन मानस मंच में चलबो। तो अभी फिलहाल चलो चलथन, अउ आगू डहर का का व्यवस्था होत हे, तेन ला देख के भोजनालय, खाना वाना बनत हे, बड़े बड़े चूल्हा हे। ये हमर गुरुजी चाय बनाथे, फिर चाय पीबो, ओकर बाद फिर मंच में देखो, ये कलाकारी जोरदार। देखो, बड़ा सुग्घर बने हवय। देखो, का बने। ये तरफ सब साधु संत मन के वहाँ एक भोजन। तो फाइनली संगवारी हो, हमन अब बैठ गए हन मंच में और सुर ताल मिलावत हन हारमोनियम तबला में। गुरुजी भी हमर एदे आगे अउ मंच में मंच आसीन होए बर। तो हम सब, हमर पूरा चंचल मानस परिवार के जम्मो कलाकार मंच में विराजमान हो चुके हैं। मंच में विराजमान होए के बाद फिर यहाँ के समिति वाले मन हमर मंच में स्वागत करिस बड़ सुग्घर। एकर बाद जेन हे अब होना हे हमर गुरुजी के द्वारा, हम सब पूरा चंचल मानस परिवार के द्वारा रामचरित मानस के धारा प्रवाह। तो देखो आगू अउ कतेक लटकिन जाथे। 100 किलोमीटर आए हन, उठबो तबे तो भोजन करबो, तेकर बाद फिर 100 किलोमीटर फिर सफर करबो। अंदाज लगाओ, ना हमर नहाए के ठिकाना, ना हमर खाए के ठिकाना, तो हमर सुते का ठिकाना। अब मैं वही मंच में बोलता हूँ, समय में नहा लेना चाहिए और समय में दो कौरा खा लेना चाहिए और समय में कलेचुप सो जाना चाहिए। एला मैं खुद बोलता हूँ, तो हम बोलथन कि मैं दूसरे बर आए, अपन बर 3 बजे रात के गाड़ी से रात 12 बिलासपुर से घर ही से 4 बजे मैं सुते हूँ। तो दिया तरी अंधियार है ना, कंडील चिमनी दिया मोमबत्ती है, दुनिया ला अंजोर देथे, लेकिन वो अपने आसपास ला अंजोर, माने पेंदी ओकर अंधियार रथे, तब दुनिया बोलथे दिया तले अंधेरा। ठीक है, 10 काम ला छोड़ के नहा लेना चाहिए, 100 काम ला छोड़ के दू कौरा खा लेना चाहिए, और 1000 काम ला छोड़ के कलेचुप सुत जाना चाहिए। ओतना नो है, ओतना नो है, ओमा संशोधन करे के। काबर हमर भगवान के कानून है, विधि के विधान है। भगवान के कानून है, विधि के विधान है, लेकिन हम बाबा भीमराव अंबेडकर के बनाए कानून है संविधान है। ओके, हमर भारत के कानून है संविधान है। अब संविधान काबर है, तो मैं सोचता हूँ एला, ओमा संशोधन के जगह है, लेकिन भगवान के कानून में संशोधन की जगह नहीं है। आज मंगलवार है ना, हाँ, तो काल भी बुधवार होही, बृहस्पति। तो संगवारी हो, फाइनली कार्यक्रम दे के बाद हमन अभी कर रहे हन भोजन, और भोजन करते रहे टाइम के तो नहीं ले पाए, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं से, तो चार्जिंग चढ़ाए रहे हूँ। तो अभी हमन खाना वाना खा देन, अब खाना वाना खा के हमर पूरा टीम चंचल मानस परिवार के जेन पूरा खाना खा देन। अब खाना वाना खाए के बाद में फिर अभी विदा लेके फिर चलबो अपन घर बर। तो चलो आप ला, तो अभी हाथ वाथ धोत हमर संगवारी मन, तेकर बाद अपन निकलबो। तो संगवारी हो, बिहाने हमन निकल गए अपन घर जाए बर। हमर गाड़ी जैसे कि आप देख पात हो, हम निकालत हन, एक गैस वाला है वहाँ से ढेरे बांधे, और हमन अब निकल गए अपन घर जाए बर। तो यहाँ जेन कार्यक्रम बड़ा अच्छा रहिस हे, अच्छा लगिस कार्यक्रम ह। लगभग अभी 12:30, 1 के करीबन बजे हे, और हम लगभग घर पहुँचत पहुँचत 3 तो बजे जाही। वैसे लगभग ज़्यादातर मतलब इसने टाइम पे टाइम होथे अच्छे कार्यक्रम म। तो संगवारी हो, रात के अभी करीबन 3, 3:30 होवत हे, वो भी हमन रामायण ले आए हूँ मैं, हाँ, वो आए के बाद चेंज वेंज करके दे सोए बर जात हूँ। तो अउ बता दो, हमर कोती लगभग कम पानी गिरे लगथे, ओती बर बहुत पानी अउ हवा गर्रा रहिस हे, जैसे कि आप वीडियो में देखे हो, और रद्दा उद्दा मन में सब पेड़ वेड़ मन, पानी कचरा मन आ गे रहिस हे। तो बरसात में भी हमन गाड़ी में, बड़े गाड़ी में गए हन तो गए रामायण में। और संग संग कैसे लगिस वीडियो कमेंट करके जरूर बताहू, बढ़िया लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, संग संग बेल आइकन के घंटी ला घलो दबा दो। इसने अब लगातार अगर कार्यक्रम में जाहूँ ओकर बड़े बड़े जगह में तो ओकर आप मन बर इसने वीडियो में लात रहूँ। तो एके साथ दो बिदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगे संग स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन काम बता व्यस्त रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।